गोरूरो दैवत पारब्रह्म जगद्गुरु संत सेवालाल महाराज ए बंजारा समाजेन स्वाभिमानेती जीवन जगाळो, ए महाराष्ट्रेरो माजी मुख्यमंत्री हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक साहेब आणि ए समाजेम वेताणी चलगी सद्गुणी सती सामका माता, संत जेतालाल महाराज आणि आपणे बंजारा समाजेरे माई ये हमारे गुरु शिष्य मिलन सोहळान आपण उपस्थित हमारो दादा पीरालालजी दादा, इंदुरे चरण नतमस्तक वेताणी ए चालू विषयेर सुरुवात करेर छ। आज आपणो कार्यक्रम भांडे गामेरे माई छ। तमार गामेर नायक, कारभारी, आसामी, डायसाणे, हसाबी, नसाबी, गामेर पुढारी येंदुन मारो कोटी कोटी प्रणाम छ। अन चालू विषय सुरुवात छ। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु जेतालालजी महाराज की जय। तपेश्वी रामरावजी महाराज की जय। अन्नपूर्णा सती सामकी माता की जय। बोल रे भाई सब साधु संतन की जय। सगुणमा हवे हाले। आलो लागो जरमाडा प्रेमारे। ए सेवारी मा हवे। तारे नामेती गवैया करे गाव। सर्वप्रथम आपण देवीन वंदन करनाके भिया, दी शब्देरे माई आपण संत सेवालाल महाराजेन बलायेवाळ छा, तुकारी मारेवाळ छा, करताणी केर छ, अजूनी सेवा हरी रे, मारुस तुकारी रे, आणि रे, ओ, मारो झरिया, मारे भजनेरे माई रंग। ए, अजूनी सेवा हरी रे, मारुस तुकारी रे, आणि रे, मारे भजनेरे माई रंग। ए, बाटार कीदो नगारा, पानेर कीदो थाळी। खोळा माई सगुणा भजन सामळी। तारी माय माझ न्यारी रे, मारुस तुकारी रे। ए, बाटर माई प्रभु तू बरा नाको रंग। तारे वद माई सारी लोक वेगे दंग। जगदंबान तुकारी रे। मारे भजनेरे माई। ए, उदार वतरे प्रभु तारे नामेती। काळा दास जरे तारे अंगाराती। चारी खंडेर कैवारी रे। मारे भजनेरे माई रंग। ए, हक मारा प्रभु तेरे घटे माई बेटो। हक मारो सूरी वत दानव लोटो। सारी जगेरो कैवारी रे। के। की संत सेवा भाया, ए बंजारा समाजेम संत वेताणी चलगो। हा। आणि बंजारा समाज कतीतरी वा, वा। संत जायेर बादम ये आपणो समाज अवस्थाई थेवच। आपण डुंगर खोळा हिंडियाळो समाज छ भिया। जे वेळेसेन आपण खायेन मळी कोनी बाटी, ओ वेळेसेन आपण फांगेर भाजी खाखान दन काढेचा जंगलेरे माई। आणि आज स्वाभिमानेती जीवन जगाळो हमारो नाईक साहेब हेतो। आपण देखे हिशोबेन 1972 माई जो काळ पडतो, दुष्काळ पडतो, ओ माई आपण बाटी बाटी करताणी जे वेळेसेन, हा, चालू विषय हमारो दादा गुरुवर्य पीरालालजी दादा इंदूर सामती 51 रुपयार बक्षीस मळोच, शाबासकी करताणी इंदूर तर्फेती धन्यवाद करताणी केरच। हिरामनजी राठोड इंदूर सामती 21 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। करताणी केरच भिया, आजो नाईक साहेब आपण समाजेम जन्मेन आवगो, आपणेन एक प्रकारे दुष्काळ माईती भार काढनाको। अरे गाडी हर दल गौरे नायकडा। अरे गाडी हर दल गौरे नायकडा। ए हर गाडी हर दल गौरे नायकडा। चालू विषय हमारो महादेवजी महाराज इंदूर सामती 21 रुपयार बहुमान मळ, धन्यवाद। करताणी केरच की भिया, ए समाजेम आपण जीवन जगरेचा, वा, वा। जीवन जगता जगता आपण आपणे समाजेर एकी रखडवांगे। हा, वा। जर आपण एकीती एक पावलीती जर चालरे हा, आज तम पुरो भांडेगामवासी एक पावलीती छो। आज एक पावलीती जर चालरे छो, तो तमार कुणसो भी कार्य एक सफल हेवाळो छ। करताणी केरच, गोर मानो निरा, शेर जार जुर सो, वडो मास बल सो, गिर गोर मास सो। पकडे मनगट, असे साळियान दिजो मर्यामान भेट। गेटुरी लकडी मा टेप दिजो छोट, अशी चोट दिजो पुन्हा आन कोनी भेट। कान दिजो नी रे। नाने मोटरी दो आंग आंग। ए, दही दूधेरी गोर परख करो, खाटे जांभळे साम कोई मत परो, रजपूत कुळ छोरे तम बणजारो, सीधो साजो गिर कुतरा खा जारो। ध्यान दीजो नी रे। नाने मोटरी दो आंग आंग। ए, छेनी नायकेर राजरा घेरी नीन लिया, काई घात वी हमारे साहेबेन किया, काळेरी रातरा कुकरण सोया,